सत अप्रैल सिंधी क़ौमी सियासत जे वॾे नाले ऐं एं एम बशीर ख़ान कुरेशीअ जे विछोड़े जो ॾींहुं आहे बशीर ख़ान क़ुरेशी ॾह अगस्त उणिवीह सौ उणहठि ईस्वीअ ते ज़िले लाड़काणे जे रते देरे शहर में ग़ुलाम मुर्तज़ा कुरेशीअ जे घर में ॼाओ हिन पहिरें दर्जे खां ॾहें दर्जे ताईं तइलीम रते देरे मां पिराई ॿारहों दर्जो शिकारपुर मां पढ़ियो जंहिंखां पोइ उणिवीह सौ छाहतरि ईस्वीअ में सिंध ज़रई यूनिवर्सिटी टंडोजाम में दाख़िलावर ज़रई यूनिवर्सिटीअ में दाख़िला वठण खां पोइ बशीर ख़ान कुरेशीअ जी ज़िंदगीअ में तब्दीली आई हू सियासत में सरगर्म थी वियो हिन शागिर्दनि जे हक़नि लाइ पाण पतोड़ींदड़ शागिर्दु तनज़ीम जिसाब में शमूलियत अख़्तियारु कई ऐं उणिवीह सौ असी ईस्वीअ में जिसाब ज़र यूनिवर्सिटी टंडोड्या न्यूंट जो सदरु चूंडियो जंहिंखां पोइ जिसाब जो मर्कज़ी नाइबु सदरु चूंडियो हू सियासी सरगर्मियुनि सबबु ज़रई यूनिवर्सिटी में हिकु साल लाइ रेस्टिक थियो पर पोइ पंहिंजी पढ़ाई मुकमलु कयईं उड़ीस सौ पंजानवे ईस्वी में सई जी एम सी के लाराणे का संदस चाली एस एन कौमी महाज ठहे तो अब्दुल वाहिद आरीसर उनो कन्वीनर ए बशीर खान कुरैशी उनो डिप्टी कन्वीनर मुकर किया होनवे ईस्वी में उनो जनरल सेक्रेटरी अगते हली उन चेयरमैन चुन्य बशीर खान कुरेशी सई जी एम सी के नज़रिए फिक्र से मुखलिस हो रिवायतीसतददान न हो सबब आ जो मुख्तलिफ़ हकन उणिवीह सौ अठहतरि उणिवीह सौ चौरासी उणिवीह सौ पंजासी उणिवीह सौ छहासी उणिवीह सौ अठासी उणिवीह सौ चोरानवे में गिरफ़्तार कयो वियो ऐं जेल जी खोलनि में बंदि कयो वियो बशीर ख़ान क़ुरेशी पंहिंजी सॼी ज़िंदगी सिंधी क़ौम जे आसबे ऐं ख़ुशहाली लाइ चाकोड़ींदो रहियो उन सां गॾु सिंध में नासूर बणिजी वियल क़बीलाई जहिड़नि खे ख़तमु करण जे हवाले सां बशीर ख़ान क़ुरेशी अहम किरदारु अदा कयो हिन पाण में जहिड़ींदड़ु धुरीनि वटि मेड़ मिंत काफ़िलो वठी खेन खीरु खंडु करण लाइ कोशिशूं वरितियूं हू सत अप्रैल ॿ हज़ार ॿारहं ते ई दुनिया छॾे वियो जेतोणीकि बशीर ख़ान कुरेशी खे विछड़े खोड़ सारा वरी थिया आहिनि पर हू अॼु बि सिंधी माण्हुनि खे यादि आहे